नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे दारावाण खां ख़बर ॾींदा हलूं त सालिया पटलग ॻोठ हादी बख़्श नवान जे रवासी मीर बहर बिरादरी जे माण्हुनि अली नवाज़ मीर बहर, मोहम्मद खान मीर बहर पंजल ऐं ॿिनि बिजली जे करंट थंभे मां हेठियां अची दॿिजी फोत थी वियल नींगर सां इंसाफ़ न थियण ख़िलाफ़ एहतजाज मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरीन दाहींदे चयो आहे त असांजे घर भरिसां बिजली जो नाकारा पोल बीठल आहे, जंहिंखे बदिलाइण लाइ केतिरा ई भेरा SDO वावडा खे दरख़्वास्तूं ॾिनियूं हुयूं, लेकिन बिजली जो थंभो न बदिलाइण जे करे बिजली जे थंभो पोरित अली नवाज़ मीर भर जे घर अंदरि वञी किरियो, जंहिंजे हेठियां दॿिजी 12 साला गुल परी तॾे ते फोत थी वई। हिननि जो चवणु आहे त वावडा वारनि जे करे असांजी न्याणी मरी वई, लेकिन वावडा वारनि मां हिन महिल ताईं को बि लड़ी न आयो आहे ऐं जेकॾहिं असां बिजली वारनि जे अमले ख़िलाफ़ दांह करियूं था त लाइनमैन मोहम्मद यूसुफ शाह मौतमार धमकियूं ॾिए थो। मुज़ाहिरीन वस वारनि ऐं अदालत सगोरी SSP सखर खे अपील कंदे चयो त वावडा जे अमलदारनि ख़िलाफ़ क़दम खणी असांजी न्याणी सां इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।